निकल एक ही जगह हे, अउ नाक जगह में, नाक जगह में, नहर के पानी पहिली ओकरे खेत पर जाथे। ओला देखबे तो रपटी धर के कोनो दिन नहीं जाए। पता नहीं करवाले रपटी धर के जाही का। खा ले खेत वाले मन ओकर खेत ल पलो के अपन म जाथे। लखन श्री रामचंद्र की जय। हे हरे नाम, हैं? ये झन देवता ह अपन देवी बर नथली लाय रहय। सौंके सब बोले जो ओकरा नथली देना होथे कि नथली पहिरी तन इतना ओकर रेंगना झन पुरता देवी जी के। झमक झमक ये परछी म। फेर फुल साइज के दर्पण खड़े रहय, लगाय रहय, तेने में रावय, एक आंखी चबक के फेर खिलो दावय। ऐसे, ऐसे। नथली ला अपन पति देवता ल कहे, "बड़ सुंदर दिखत हे, पइसा के धरे धर," इसने कहीं न कहीं लेके, ला लेकर, लेम लेवा जाथे, खाए में खवा जाथे। कतका सुंदर दिखत हे, कतका सुंदर दिखत हे। फेर एक भांवर किंदरती, फेर दर्पण में जाती, फेर इसे डोला डोला के देखे, अबड़ सुंदर दिखत हे। तब ओकर घरवाला के तो भई गए तब वो। अब बड़े सुंदर दिखी कि लाए हमरा। सुन, न तो नथली सुंदर हे, न बनाने वाला कारीगर सुंदर हे। जेन भगवान ह तोर नाक ल बनाए हे, ओ सुंदर हे। लखन श्री रामचंद्र की।